लोक नेन दगर रान्या, इदि धर्मम कादु। నేను ఒక సన్యాసి, ఒక సంత. నేను ఎంత అయితే గోరున్నారో వాళ్ళందరికీ విశ్వాసం చేస్తాను. మీరు ఈ భేదభావం ఉంచకూడదు. ఈ మందిరం మన అందరిది. ఓం దక్షిణకాళికి సేవాలాల్ గడ మన అందరిది మందిరం. మనం ఈ చుట్టి నెత్తిలో పెట్టుకోకూడదు. పెట్టుకుంటే ఎట్లా బతుకుతాం మన తెలంగాణ? పొద్దుగల లేచి ఒక్కొంది ముఖం ముఖం చూస్తాం మనము. మనము పొద్దుగల లేస్తే నారాయణఖేడ్ పోతే అంబేద్కర్ దగ్గర ఒక్కొంది ముఖం ఒకరు చూస్తాం మనం. కాబట్టి ఈ చుట్టి అనుమానం చేయవద్దు. ఇప్పుడు మహారాష్ట్ర వాళ్ళు కూడా వచ్చేసారు, బుల్ఢానా జిల్లా వాళ్ళు కీర్తన చేసేటోళ్ళు. కాబట్టి మీరు అర్థం చేసుకోవాలి, హిందూ ముస్లిం అట్లా ఏం లేదు, నాకు అందరు ప్రజలంతే. అర్థం చేశాడు ఉన్నది समजणो मार भाई बंद। से अतरा छ मन संप्रदायक मार्ग होता। कतराई पाणी काळ्या वी, खोंगळी वी, रुंगळी वी, पण एकच खळ्यार माई भळन जाणू पडी मार भाई बंद। समजेल वाच। ఇప్పుడు మన వాళ్ళు కూరగాయలు అమ్ముతున్నారు నారాయణఖేడ్, మన ముస్లిం వాళ్ళు. వాళ్ళ దగ్గర ఎందుకు కూరగాయలు కొనాలి మనము? సొంత మనమే పెట్టుకోవాలి చేన్లా. చెప్పలు, మన చెప్పలు కుట్టేటోళ్ళు ఉన్నారు, ఆయన దగ్గర చెప్పులు ఎందుకు కుట్టుకోవాలి? మనం మనమే కుట్టుకోవాలి. అర్థం చేసుకోవాలి. మనం బట్టలు మనమే చేసుకోవాలి, బట్టలు ఎందుకు తీసుకురావాలి? కాబట్టి ఇవన్నీ అనుమానాలు వదిలేసి అంధశ్రద్ధ నుంచి బయటికి రండి, కృషి చేయండి. ఈ समाजेन दिशा केते हुए, हाँ, वजी भी एक शंका छ, गोरमाटी समाजेन महाराज तो गोरमाटी भजन का पसंद छेनी? ये भी एक समाजेन दिशा, मन का पसंद छेनी? गोरमाटी भजन म कसेन भजन रो, कीर्तन रो मन क्षेत्राज भाई। पण तमेन बोलेरो ज आवेनी तो म काई करू? अब आपणे भजनेर केते काले परभाती 8:30 ती 10:30 बजे लाकेन भजन पाच आदमी केते। पछू भजन केवढे की, अब बाजू जान कच का जगदीश महाराज मत कोज भजन जना बोले कोनी केन मारा भजन करच लोक। समजो गोरमाटी। मन तो केर लागच रे भाई। बोलेवाळेन तो शरम छे, पण सांभळेवाळेन शरम वेणो थोडा बहुत। बोलेवाळेन शरम छे, सांभळेवाळेन शरम वेणो। ये असे पाप पडच लोक। पोलिसेर बारेम कम से कम सात आठ पोलिसेर बारेम केते भाईबंद मार भेने। काई समाजेन थोडा बहुत दिशा, तो आपण लोक झालो सार, इकडे एम पोलीस दी अवसरम लेद, मेमे बाडी काढून दाम। देखो, ये असे गोरमाटी तेलंगाणा। सार अकड एम गडबड लेदु, मीर अचर दी अवसरम लेदु, काई लोकुन ये थाम रवी काई। देखो रे गोरमाटी भाईबंद, अवडा अन्याय। पण सारेन केणो सार, मीर मुग्गुर नालुगुर रंडी सार, मीर కూర్చోండి ఉండండి గాని మీరు ఉంటే పబ్లిక్ భయపడతారు సార్. అట్లా చెప్పరు సార్, నువ్వు ఇక్కడ వచ్చేది లేదు, అక్కడనే ఉండు. देखो भाईबंद, मुन्सिपालिटी के चार लोग मर गए गोरमाटी रोड, चार लोग, गोर भी मरगो, गोर भी मरगो। నలుగురు చనిపోయారు మన నారాయణఖేడ్ మండల్లా ఈ రోడ్డుకు. మున్సిపాలిటీ వాళ్ళకు నిన్న చెప్తే వాళ్ళు ఏం చెప్పారు, పొద్దుగలే చేస్తున్నాం, రోడ్ సాఫ్ చేస్తున్నాం. రోడ్ సాఫ్ లేదు, ఏం సాఫ్ లేదు, అట్లనే మంది చచ్చిపోతున్నారు అక్కడ. ఇదే ఈ న్యాయం మన తెలంగాణ మండలం నారాయణఖేడ్ మండలం నడుస్తున్న పని. असी भी काम। जे सर म काई गीत बोलो तो तमे आपणे माय नळडी प्रेम देखेरो, गदडी प्रेम देखेर भूल जाया, तो आपणे माऊली जगदंबा सेवाभाया आचो करी, गदडी प्रेम ज्या मोड़ो को तो तार गदडी ओळख लागरी जगदंबा, हम काई करे? हम काई कर्या भाईबंद, तार गदडी मोड़ करेवाळ, तोन आचो पूजा करेवाळ हमेन न केणो। गोरमाटी मार भाईबंद। कुणसे एक आज बोलो पिवट कार्यक्रम छ तो ओर माई police, 50-50 police, pivot. Pippin नाचरेच कतो वत 50 आदमी छ, देवेर कार्यार माई छ, गोरगरीब लोक आज नानक्या छचार आज रोडे पर मर जाय बापड़न, गाडी मोटरे खून जाय कतो वन आपणच लोक के देरे पोलीस साहेब इकडे चढ दिले। जेरा सारू मको तो तेलंगाणान मक जाद रे भाई, मको होळी मत घाणो। होळी मको दमाळ लगरीच, आपणे कपटी लोक कोण होळी थोडसे कपटी। इथे असे बी लोक, आणि आपणे सरपंच साहेबान केते भा, दयाग्राम परभाती ये पेमेंट रा, तो सरपंच एमपीटीसी साहेब जो को अब चले रहे पूर्व जाओ जी बात। देखो हमारो काम। देखो तम विचार करो, हमेन सरपंच साहेब पर विश्वास ఉన్నది మనకు सरपंच साहेब మీద. అయితే మొత్తం పొద్దుగాల పూజ వాళ్ళ చేత్తోని కావాలని మా మనసు ఉండే. అయితే వాళ్ళు ఎప్పుడు వస్తారు? మొత్తం అయిపోయిన తర్వాత జగదీష్ మహారాజ్కు పూలమాల వేస్తారు, జగదీష్ మహారాజ్ నీ సత్యనాశ అయిపోతుంది. మొత్తం అయిపోయిన తర్వాత जगदीश महाराज तार देवला जाकेन फुलेर माला घालाच म्हणलो बदन। असे गोरमाटी फायदो काई? जिंदा रजना पाणी घालो, नवतो माती वेनी केदो। ఎవల్ది మోకం చూసి వాళ్ళ మోకం మీద ఏం బెల్లం లేదు ముద్దు పెట్టడానికి, ఎవలకు ముద్దు పెట్టం మేము బెల్లం పెట్టి. ఏది ఉన్నా కూడా డైరెక్ట్ एके पाठीसेवान। म केरी नकटो छेई देशेर माई, म केरी मुकडो छेई तो मन डर कसेन छ देशेन? मार भेने, तमारे कंती 10-10 लाख रुपया पाटेगो छू काई म, तम बोलो, देशेर माई। तो मन डर कसेन? तमेन सत्य चाहे तो थोड़ा समजन चालो। म गाळी कोनी देरो, पण आपणो कुणसी कार्यक्रम तो एक वेन करो। तेलंगाणा हो, महाराष्ट्र हो, कर्नाटक हो, आंध्रा हो, तम एक रो। कोर गोर हो, से एक रो, सीधा सीधा चालो भा। इदे ई शब्द तमेन सुनाते हुए जात्रार म काई कोचू, मन आगेर साल बदनाम मत करो भा। अबे ताणी 75 जिल्ला, चार राज्य फरिया छू, काई एक जागेर पाणी कोनी पी मेले। अन म काई छोटो सो छोरा कोनी, शिकेन दूध पीरो कोनी म। थोड़ा बहुत तमार कन एक बाटी खा मेलो छू, वो बाटीर किम्मत रखाड़ेर कोशिश करे भाई बंधो। ఉన్నంత చెప్తే హనుమాన్ ఊరు బయట. ఇట్లా ఉన్నది పని. जेसो रे शब्द तमेन सुनाय, अन हमार हरेक तांडेर नायक, कारभारी, पुजारी तमेन समझेर छ, सरपंचेन गाळे देरो, भजनकारी पर, सरपंच पर हमें विश्वास, पण टेमेर साथ काम करनो भा। धर्मेर। मन विश्वास छ, कोर सरपंच रेत, गोर रेत, मन विश्वास छ भा, पण टेमेर साथ काम करो, समाजेन थोड़ा बहुत सुधराय कोशिश करो। मार भेने, तमेन समझेर छ, गाळी कोनी देरो म केनी। ई समाजेर दिशा छ। एक जाग कतको दावत छ तो वो लोग कई चले जाव, पण आपणो तांड कतरा छ तेलंगाणा, 360 तांड छ एवढे एरिया माई। 360, 360 माईती लोक देखो, तम विचार करो मार भाई बंधु भेने। तम विचार करो। आपके वाला जगदीश महाराजेर कीर्तन कसे सांभळरो आता? मार भाईबंद रांद मेले जको धान रेवाळो छे, ओन कोई भी खा जात नहीं तो कतरा भी खा जात। माणसेन जे अहंकार आवगी, మనుషులకు అహంకారం अगर వచ్చేసింది, అన్నం వండి పెట్టినాము, మేము ఈ అన్నం కూడా తినము, దేవుని దగ్గర కూడా తినమని చెప్తే, ఫైనల్ ఈశ్వరుడు కుక్కలకు కూడా పంపిస్తారు తినడానికి। ఫైనల్। ध्यान रखाड़े वात। सीजो धान रेवाळो छे, सीजो धान लोग कोई भी खा जाए, भूताड़े ऊपर भी खा जाए। अन हमारे 20 घरे नगरीन भी केर छ, दादा तम आओ, आत केरी वाया कोनी, तमेन जे तांडेर नाम रखाड़ेर तो फटाफटान काम करो। आओ कारभारी, आओ नायक। ई धर्म छे, 20 घरचो 20 वडी जार कोनी, सीधा सीधा चालो। जना तमेन वो आदि शक्ति काई न काई मदत करी। 20 घर 20 प्रकार नाळी नाळी जाय तो तम रेन भी काई फायदो छे जागे पर काई बनते। समझेर वात छे। तम क्यों महाराज केनी छोड़रो कोनी काई? छोड़ेर कोनी, सीधा सीधा वात, डायरेक्ट वात। म छू जगदीश महाराज, मोरी साफ करू छू देशेम, म मोटापणा करू नी। तम झाड़ू मारो, म भी झाड़ू मारू छू, मोटो महाराज कोनी म, तमार सेवक, पण सत्य छ तो सेवक। झूठ दी नंबर धंधो चालेनी, दी नंबर धंधो कत करनो वो गामेर माई, नारेखेड़ेर माई, बाजू कत करो। अत दी नंबर चालेवाळो छे के, समझे कोशिश कर मार भाई बंदे। दी नंबर चाले काई? कोई लोकच महाराज तोन 50 लाख दूचू मन अनोनु क, 50 लाख कोनी, 1 रुपया हम लेवाळ छे केरी। सत्य सारू मर्या। ये शब्द सारी नगरी सुनाते हुए आता 1:30 वेगी टेम, 2:30 वेरी भा। महाराष्ट्र लोक तम भी नाराज नहीं होणो। महाराष्ट्र माई म नूज गाळी दिनो छू, अति भी होते रोज। महाराष्ट्र भी ईज गाळी दिनो छू, अति भी ईज गाळी दिनो छू। कसे? पहिला घर सुधार, बाद में दूसरा सुधार। वचे वात केना के मारा तारो भाई दारू पीन फररो छ। अरे भाई मारो काई रेगो, म संन्यासी हो रे। लोकच मारा तारो भाई वायर माई नाचरो, नाचो तो काई, खपे हो तो काई, मन काई काम छोटी। भाई, बोलो तम। बोलो रे मार गोरमाटी भाई, मन म संन्यासी नी संत। मार भाई ती मन काम छेनी, मन मार याडी बापे ती काम छे, मर जाय। म तमार सेवा करेवाळो, सेवाज करेवाळो, दी नंबर धंधो माती चालेनी। से तमेन पूछू, वोई भी अतरा, तम भी अतरा, याडी भेने क्यों? पण केर साम चूक भी किदे ओर साम गोडो हम नवायवाळा कोनी। एक लकड़ी दी टकड़ा। भाई रे भलाई भेड़ रे, आपणे काई करे। बेजारो भा। ये शब्द तमेन सुनाते हुए, प्राण गए तो गए लेकिन वचन न जाए, मुंडी कट जाए तो कट जाए रे भा। पण वचन जायदेर छे, तमेन अन्नदानच करेर छ दर वरस, तो तमार साळ पाचरी छ, तमार काई पाचरो छेनी, एक मुठी रकाड दो बाजू। एक मुठी म लोकुन खरावूचू केन दोगदा, आता कोनी, तोन कत्त पसंद छ, वो खरा। सदरे रतो, तोन कत्त पसंद छ, एक मुठी चावळ रेत, दाळ रेत, काई रेत, कत्ती तोन पसंद छ, वो द, अन्नदान कर, अन तार थोडा बहुत पाप छ जको धोडावेर कोशिश कर, गोरमाटी समाज। गुम्मी भरले ताणे, गुम्मी भरले काई फायदो छेई, थोडा दर खाय लोक। अब आज पुढा रोज कम से कम 50 कुंटल चावळ कोई खायनी, तमच खावर बा। समझेर बात छ मार भाईबंद भेने, ई शब्द तमेन सुनाते हुए, कई लोक मग हनु केरो जेर माई नाराजी, मुंडो चढारे छ, मुंडो चढारे छे, माटी दोस्तानो, अंगारेती दोस्तानो करनो। चुलो करन खार तो सुदो सुदो को, चुलो करन सुदो न खार तो अंगार छुटे वाळो छ। चटका पडे वाळो। चुलो कळच काई गोरमाटी? चुलो कळच काई? भांड रांधे सारू खायेर, नगाड़ रांधेर, भाजी रांधेर रा, तो अंगारे नमस्कार करतानी भाजी रांधेर खो। अब अंगारेरो बाप म छू कतो तारो बाप अंगारो छ धर्मे सारू। खरं बात छ काई? केरी मुंडो चुमच काई अंगार? जो माऊली केनी देखेनी वो शक्ती छ, जगदंबा छ। समझलेर बात छ? कवडाई मार कनेरो वी, कनाई कवडाई भाई वी, कवडाई भिया वी, कनाई कोई भी रवि भिया भी बेटो जो ये भी जे चूक करना तो येन प्रसाद मळे जायच। फटकन। केरी मुंडे पर गोळ छे भाव। अन म जे चूक करो तो मन तम बुलेट चला दो। म तयार छू कामे। इस समाजेन दिशा केते हुए केरे काई मामूल मुंडो चढ रे कोनी भाव। रवि भियार भी मुंडो चढ बहुत। म अतरा काम कररो छू लागो, मंदिरेर महाराज मन केरो तोन चटका लाग जाय। भिया तू जे चूक कीदो तो तोन कसेन छोडी माऊली? तोन कसेन छोडी, नरेशेन कसेन छोडी, आद बेटे जे सेन कसेन छोडी? हाँ? केनी छोडेनी, मन भी छोडेनी। నేన్ తప్పు చేస్తే నాకు కూడా అమ్మవారు వదలది. దానికి అంటారు పరాశక్తి, ఆదిశక్తి. దానికి మించింది వేరేది ఏమీ లేదు. బ్రహ్మ విష్ణులకు కూడా సృష్టి చేసింది అమ్మవారు ఉన్నది. ई समाज दिशा केते हुए, अब एक ड्रेस कपड़ा बनाया काई तेलंगाणार माई लोक, कर्नाटक तेलंगाणार। आता तमेन होळी रमेर छ कोनी कनाई भी? होळी जे रमेर तो एक ड्रेस कपड़ा छचारो, एक ड्रेस कपड़ा याडी, एक कलर। अन तम असे गीतार माईती बाहर जार कोनी, बाहर आप कमच कतो 800 रुपया टिकट रच, जो बॅट बॉल कु रमत जो टिकट रचेर, 800 रुपया कुण जीतच जेन जाळ पिसाव। असो खानोल छ आज वो लोक आये कोनती, ओ, ई घालेवाळ। नहीं तो कुण आउट वेगो, कुण काई वेगो, पूरे पिसा second, first, third आवजेन पिसा देना कच, कोई खायनी। अबड़ा खानोल छेर माई गुंडी बी छ जगलारी गुंडी, एकच नमनारी गुंडी रेणो, जना होळी रमेरो स्वभाव दस भाईबंद। महाराष्ट्राम जाओ, कर्नाटकेम जाओ, कती जाओ, रमेन जार, एक ड्रेस कपड़ा लो, अन पहिला तांडेर माई सदर जाओ, अन बादेर माई बाहर गामेर माई टांग देला आपण। ई समाजेन दिशा केतो हुयो, पच कीर्तन सांग बेस्यो काई। महाराष्ट्र लोक तो चले जात भा, पण एवढी छ जको कीर्तनेर माई सांग 1 घंटा बेस्यो आछो काई? मुंडे बोली छे लोक। 1 घंटा घर छोड़ दो, तमार घरेर कावली वो आदि शक्ति जगदंबा करी। 1 घंटा छोड़ दो, सांझ आतानी से हनुज बेसो, 1 घंटा सांभळो, मुर्दन कसेक छ, कीर्तन कसेक छ, गोरमाटीर भजन से काई छ शिको, अन समाजेन शिकायेर कोशिश करो मार भाईबंद। మన తెలుగు వాళ్ళు కూడా కీర్తనకారులు అందరు వచ్చి, అందరు మనం కూర్చొని మన కీర్తన వినాలే. మీకైతే మొత్తం తెలుసు, మీరు వార్కరీ సంప్రదాయాలు ఉన్నారు, మీకు నేను ఎక్కువ చెప్పా. కానీ అందరం కలిసిమెలిసి రాత్రి మహారాష్ట్ర నుంచి వస్తారు. మళ్ళా వచ్చే సంవత్సరం జాతర కానీ కాకపోని నాకేం సంబంధం లేదు. सोप ठीक है तो जात्रा भरेंगे, सोप का मुंह मोड़ गया तो जात्रा हम नहीं भरेंगे। सेरो मुंडो मोड़ जाय तो जात्रा कसे भरेगो? काई जगदीश महाराज पर सत्यानाश करेन भाटा फेकलेरो। जय सेवालाल, जय भवानी। सण करेरच आज अन्नदान छ। शेपडो भाईबंद केन रेर दलेम छ, ऊ रे सारू सांज जेवण पुढे रोज एक 2-4 घंटा रेताणी सांभळे चले जार तो भी जाय सारू महाराज काई गरज छी। ई शब्द तमेन सुनाते हुयो। हम महाराष्ट्रमा माचा कला होते लगाणार। तू काई केद, छत्रा जबे माई किसे मारे पिसा से हमें चढा द। तोन आदो कमिशन केन भी महाराष्ट्र सान फोड़ सकी तेलंगाणा लोक। नको तो तमेन प्रसाद आचो देऊन जरा दम पकडो। देखो भाईबंद, भजनकारी लोकच जगदीश महाराज अवडा चार राज्य कार्य करियात। आचे भजनकारी बोलेनी मेरा। वो केन लगे, 50,000 चढे महाराज कतो तोन 20 देदाचा न हम 30 लेदाचा। समाळन रो, असो धंदो मत करो, तमेन चढ्या जको लो, म आशीर्वाद दूचू भा। भजनकारी पर, आचे भजनकारी पर तमारा हात सदा री मारो, तमारे पर, आचे भजनकारी पर। अन वाकडे तिकडे भजनकारी छ ओर टांग आचो मोडतो री माऊली के। वाकडे तिकडे लोकून बत्ती घालेवाळा जो छ, पण येन आचो चलाय लगाडी मा, लकडी लेलेडो हातेर माई, कत छी महाराज, कत छी महाराज, हनु करे लगाडी। ई काम करे माऊली केताणी। आचे न आचो जा खराब है, खराब करे काम धर्मेर। जय सेवालाल। बराबर छ काय वात? रीस न करणो, तमे न सांभळे रो तो आंगेर सालान मत सांभळो रे भाई। पण जगदीश महाराजेर भाषण अनुज रे। तमे रीस आरे भी, तम जो चोरी कर मेलो कियो तमार मुंडो चढ़रो डुकरेर निया। तम मता, तम ओवडी होटलेर माई चाय पीते रो न, ये रीट लाई दी, दांदी गीट लाई दी, वातच करतो रो। ओवडीच। होटलला కూర్చొని ఇది ఎట్లా, గది ఎట్లా అని అక్కడే ప్రజల్ని నాశనం చేయండి. మీకు ఇక్కడ అవసరం లేకపోతే నేనేం చేస్తా దానికి? पिढीन केजाव, बंजारा समाजेर छोरी, मारी भेने लोक, तम कती सिटीर माई, ग्राउंडेर माई जान ढ्यास जे करियो, तम गोरमाटीरी भेने कोनी, तम भूतावळी छो कोई समझ करो, भूतावळी। अरे थोडा तो शरम रेणो आपणेन। ये होळीरो गीत छ, आचो छ, शिकेर काम छ, जे ताणम जको शिके सारू, पण मारी भेने काई करीच कती कती जान, जो पिसा सारू ढ्यास करीच कत, कतवत जाताणी, पिसा सारू, मार भेने तू बचन काई फायदो छे, तू मर जा जको ठीक छ कती भी। असो धंदो, पिसा सारू, वो नचावाळेन तो शरम छे, पण आपणेन शरम रेणो। नचावाळेन शरम छे, आपणेन शरम छे। मार भेने, तमेन इज्जत छ, तम हमार याडी छो, हमेन दूध पराई जको, आज हमेन मोटो कीदी छो केन हम जको समाजेर सेवा करे छ मार भेने। तमे जे जान नाचन लाग जाय वो कतवो सिटीर माई तो हमेन लोक काई की तमको। कवडाई एमएलए, कवडाई मंत्री, कवडाई महाराज रेन भी, सेवालाल रेन भी, काईच फायदो छे, तम थोडा विचार करो मार भेने। हुंडार बारेम तमेन कोचू, जो हुंडा दी अतरा लो, हुंडान ज्यादा बढ़ाव मत। एक एक आपणे गोरमाटी काई करे, हुंडा छे केताणी जको 5-5 लाख रुपया लेन छोरीन वेचना करे भाई बंद। काई करे छे, कुणसी भी समाज रे 5 लाख लागो देजो हमेन ये छोरीन लेजो। तम विचार करो मार भेने, भाई बंद, अरे छिचारो, हुंडा काई काम करेनी, तम काम करन तम बच्चो, हुंडा लेर मत करो, कम कर दो हुंडा। तम आचेरा तो कतराई पैसा कमायो। एक एक चार चार भेने छ, पाच पाच भेने, एक छोरीन वळारो जन फांसी खान लोक मर जारे छ, तम ई गंदरगोळ करो मत। दुसरे समाजेर कशेन मांगरे तमार छोरीन, गोरमाटीम छोरी घणी छ कशेन, वो समाजेर माई हनु आग बुकन जको छोरीन खतम मार नाके पेटेर माई। पेटेर माई छोरी छ करन के तो खतम गोळी गल गल मार नाके, वो समाजेम छोरी कम वेगी। अब आंदोन वाया करेन छोरी छेज ना जको गोरमाटी छोरी जको खरीद लेरे छ लोक। तम लोकुन छोरीन वेचो मत भेन्यो, भेनेन जे वेच्यो काई फायदो छे? भेनेर दलाली काम करेवाळे भी लोक छ, भेनेर दलाली काम। अब येरमाई बेटे रे दलाली करेवाळ, येरमाई बेटे दलाली काम करेवाळ, 10 लक्षाल इस्ते 5 लक्षान मागीचे मेन पिल्लानी गमेस्तम। येरमाई दलाली बेटे पण तम बेटा गांड घसन मरनु पड़ी गोड़े पर, अस ताकत तमेन मळ जाय। गोरमाटीरी बेटीन तम वेचरे छो, पण तम आचो कोनी मर्यो, रोडे पर मरो मराय कतरा कु घसन मरच। किडा पड़न जू तमेन मरनु पड़ी, ई धंधो छोड़ सुधो सुधो चालान। भेनेन वेचेरो। अरे वो भेने छ, वो छ केन आपण छानी तो आपण कती रेते भाईबंद। मार गोरमाटी भाईबंद, कोरको तेलुगु వాళ్ళు కూడా ఉన్నవాళ్ళు, బిడ్డలకే మనం అమ్మేస్తే మీరు బతికి ఏం లాభం ఉన్నది? బిడ్డలకు కూడా అమ్ముడు స్టార్ట్ అయిపోయింది. 10 లక్షలకు, 20 లక్షలకు బిడ్డలకే నువ్వు అమ్మేస్తున్నప్పుడు నువ్వు తండ్రి కాదు, నువ్వు ఒక రాక్షసుడు అని అర్థం చేసుకో. समजार वात? महाराज हमेन बरकत वेरो कोनती पिसा, मार भेने, तम टेम लो, आचो टेम सेन जावच, तमार छचाबर लकरे जादून काई न काई भगवान कृपा करेवाळो छ भाईबंद। तम नाराज मत हो। మీరు ఇంత కష్టపడి మీరు స్కూల్ పంపిస్తున్నారు పిల్లలకు, వాళ్ళ గవర్నమెంట్ జాబ్ అన్నా దొరుకుతుంది, లేకపోతే ఏదైనా మార్గం మంచిగా దొరుకుతుంది. మీరు పిల్లలకు అమ్మడి చేయకండి. समजले? ई शब्द तमेन सुनाते हुए मार भेने तम नाराज नी होणो, तमेन बोलेन छ, तमार हातेम जेर ताणे जको पकड़ रो। अब सगाई किदे छ, अब एक एरियार माई अब सगाई किदे छ, कुंडी ती जको छोरार सगाई गोरमाटी जान कर रे छ। असो धंदो। सगाई आपणो समाज जान सगाई कर रोच कला, वोनज वाया करेला, याडी बापी। अरे तू जन्म कशान दिनी छी, मुंडी मुंडी दाब नाकी वजन, खाप कर नाकी वजन। अवडा अन्याय। याडी बापच केरे, वो जान सगाई करिया बोलावो, चालो। हनु मत करणो। తెలుగు వాళ్ళు ఉంటే తెలుగు వాళ్ళే లగ్గం చేయాలి, మన బంజారా ఉన్నది బంజారాకే లగ్గం చేయాలి, ఒక ధర్మం ఉన్నది, ధర్మం ఉన్నాడు ఉండి। नहीं तो सवार फसाय, सवार दूसरो कार्य वे जाय तो तम नाराज वे जाय। पहिला तो वेगो जको वेगो, अब मत वेदो भाई बंधन, है ने? पहिला काई वेगो वे जाय, पण अब मत वेदो। ये शब्द कहते हुए एक बार जयकार घाल दिया। सेन आशीर्वाद छ, दुख्या, सुख्या, आजारी, बीमारी, मार भेने तम से आए हुए छो, साक्षात जगदंबा 52 भेरू 64 जोगणी मार साथ छ। घाबरेर काई गरज छे गोरमाटी समाज। केरी बापेती चमकेर छे, 52 भेरू 64 योगिनी शक्ति मार साथ छ। सदा सदा ये मंदिरे पर कावली करती रछ। असे चुडिया बुडिया लोकुती कचरो माचर काटो जुबी वाला जूतम, घाबरो मत गोरमाटी समाज। सब्र करो। कसोई संकट आय तम चमकेर छे, म कती बिरी उपरन लांबो हात करे काम माकन छे याडी के। कळच काई 52 भेरू 64 योगिनी? कळेनी। सेवालालेन माऊली कच, सेवालाल, अरे तू होटो फरन मत देख, तार लार म वागे पर छू, 52 भेरू 64 योगिनी चल लोई पीन छोड़ दी दुश्मने, लोई पी जाय, तू चमके काई गरज छे के चिरज भाई बंद। अवडी शक्ती जगदंबा छ, म सेवाभायार सेवक, तमार बी सेवक, कोर गोरूर बी सेवक। सदरन चालो, ज्यादा हुशारी मौत का निशानी। ये शब्द बोलो, डबडा वाळो छोरा केवढी गो? दिग्या बेटा। जय सेवालाल। అన్నం ఉన్నది, మొత్తం ఉన్నది, आराम से రీ, తినాలి, తర్వాత పోవాలి. ఒక 2 నిమిషాలు నేను ఒక చిన్న పాట పాడతా. केम बोलू? गोरेम, गोरेम। गोरेम बोलू। गोरेम को गोरेम। म शेरबाई पासु कोरबू को गोरेम को मुंडा गिरीस। एक मिनट। सेवन हात बजाओ, 5 मिनट में वो। बनाओ। आत बी तमेन केरो छू, जात्रा न करे रम मत करो, पण तमार तांडेर माई तम जात्रा कर लो, रमेर शिक जाओ गोरमाटी भाई बंधु। शिक जाओ काई जेर ताणे जको लोक? जेर ताणे जको शिक जाय काई? अरे? जेर ताणे जको होळी शिक जाय काई? शिक जाओ, छिचारू शिकाना को लाज करे छे। ये शब्द बोलते हुए, हा, म काई करियो, तमेन दर्शन जेल तो म बेसी वो ऊपर माऊली कर। अन तम काई करो, खाणगी छ आराम से बेसन खायो। नागापुरेर आदमी तुर्कापल्ली 40,000, 80,000 वर जको आपण ये लोकूर सेवा करो, तमेन खूब खूब आशीर्वाद दियो मार भाई बंधु। सांजेर कीर्तनेन तम से डिग्या, जगदीश महाराज काई गोलमाल करे कोनी करो, थोड़ा बहुत सीख जाओ, आछी आछी बातें हम ले लो, अन भजन भी बोले छे, सवाल बोले करो, अन वो जो केरी चोरी चेपलू बिपलू पाड़ियो, एक चेपलू बूट ले जातो तमेन 10-20 हजार में गाना क्यों मैं माऊली के। केरी चेपलू मत पाड़ो, केरी काई मत पाड़ो, दुकान वाला गोरगरीब मिले, केरी एक सीटी मत पाड़ो। पहले चासो काम करे छे, अतेती फोन केरी भी पड़ जाए, अतलान दे जाणो ले जाओ।